तुम्भे अग्नि मध्य दे गमन करबाकू पड़िबो, तथापि ताहा तुमको दग्ध करिबो नाही। यस, अग्निपरी परीक्षा दे, अग्निपरी कष्टर स्थिति दे, आर्थिक समस्या दे, संकटपूर्ण परिस्थिति दे, एही समस्त परिस्थिति दे तुमे गति करिबो बोली प्रभु पूर्वरु कहि अछंती। आसंतु देखिबा जिसाय पुस्तक 43 अध्याय। हे मंडली, ईश्वरंकर वाक्य और तांकर प्रतिज्ञा को आधार करे बंचिले जीवन अद्भुत होई रहिबो। जिसाय पुस्तक 43 अध्याय प्रथमरु केतेक अंश पढ़ुअछि। मात्र हे जाकुब, जे तुमको सृष्टि कले, हे इस्राएल, जे तुमको निर्माण कले, सेही सदा प्रभु एबे एही कथा कहंती, भय कर नाही, कारण आमे तुमको मुक्त करियछु, आमे तुमर नाम धरि तुमको आह्वान करियछु। तुम्भे आंभर, मोर बहुत पसंद वाक्य। कौन तुम्भे आंभर? तुम बाई कहार कुह? तुम्भर। तुम कार कहार संपत्ति कुह? तुम्भर। जदि तुम कार को कही चाबी नेला पर जदि गार टाणी देला माने मानिबे कि एपट ही कहीं एमिति कल, आर पट मध्य जाइकी कर बोली कहबो कि अरे कौन भावुच? हाथ काट। केते राग लागिबो आपनकु। आपण जदि बाइक को साइड स्टैंड रे रखिछंती, केही जदि थकी जाइकी सेठारे साइड स्टैंड थिबा से बाइक रे जदि से एमिति आउजी बसिले, ए बाबू बाइक साइड स्टैंड रे थिले तमे सेठी आउजी बसिछ, स्टैंड भांगी जीवो, एही कॉमन सेंस तुमको नाही कि? 30,000 40,000 कि लक्ष टंकार बाइक स्टैंड भांगी गले, गोटे 1000 टंका दरकार वेल्डिंग करबा पई, भूल बसत आउजिले ही तमे कौन गाली गुलज करि थाओ, बाइक रे आउजिबा पई तमे देई न थाओ। आपणंकु मते जीसु आपण प्राण देई से किणी अछंती। आपण ओ मु तांकर संपत्ति। तमे जदि तांको बाहुर आश्रय रे थिले, सुनंतु, गोटे माछी मध्य आसीबाकू दबनी। तुम मस्तकर केश जदि गोटिए भी झड़ीबाकू हेले, ताहा प्रभुंक ठारू परमिशन नेबा छड़ा से केश झड़ीबार चांस नहीं। एहा बाइबल शिक्षा दिए। देख, आम्भे तुमको आपना पापुली रे खोदित करियछु। जणे माँ तार संतान को पासरी पारे, किंतु आम्भे तुमको पासरिबा नहीं। से ईश्वर एक कथा कहती, तुम्हें मोर संपत्ति। इंग्राजी रे यू आर माई प्रॉपर्टी, यू आर माई प्रॉपर्टी। शैतान बारंबार आसी मो हृदय रूपक द्वार रे आघात करुअछि, मो हृदय रे प्रवेश करुछि। मु विजय प्राप्त करबाको हेले मु कौन करबाको हेबो बोली गोटिए आत्मिक भौणी को एही प्रश्न मु करिथिली। सही समय रे तुमे परीक्षित हेबा बेले शैतान आसी तुमको परीक्षा करिबा पई तुमको हृदय रूपक द्वार रे आघात कले कौन करिबो बोली प्रश्न कले। से आत्मिक माँ कौन कहले जानती कि? जदि शैतान आसी मो हृदय रूपक द्वार को आघात करी परीक्षा करिबा पई जदि चेष्टा कले, मु केवल गोटिए कथा कहबी प्रभु को, प्रभु तुमर संपत्ति विपद रे अछि। से कौन कहब? तुम संपत्ति विपद रे पड़िछि। गोटिए चोर तुम द्वार निकट को आसी जदि से कबाट को आघात करुअछि माने तुम जीवन विपद रे पड़िछि, तुम कुटुंब विपद रे पड़िछि। से आत्मिक माँ केते अद्भुत रूपे तांको जीवन रे शयतान आसी तांको परीक्षा कला बेले सिंपल प्रार्थना से करुअछि। कौन से प्रार्थना माने? प्रभु तुम संपत्ति, तुम प्रॉपर्टी विपद रे पड़िछि। शत्रु आसी द्वार आघात करुछि बोली मु प्रभु को कहबी, मो हृदय रे थिबा प्रभु आसी शयतान आघात करुथिबा द्वार को प्रभु खोलिबे। जेतेबेले कि मो हृदय रे थिबा जीसु से द्वार खोलिबे, हृदय बाहरे थिबा शयतान देखी कौन करिबो? से ता लांगुल को मोड़ी मते छाड़ी देई से पलायन करिबो। कौन तमे घरे अछ कि? तमे एठारे अछ कि? न जानी आसिली बोली पळेइबो। प्रिय भौणी ओ भाई माने दया करी शुणंतु, आपण ओ मु सत्य जीवंत ईश्वरंक संपत्ति अटु।
ଏହି ବାସ୍ତବ ଓ ସତ୍ୟ ଜାଣି ଆମେ ଯଦି ବଞ୍ଚିଲେ କେତେ ଭଲ ହନ୍ତା। ତୁମ୍ଭେ ଆପଣାକୁ ପ୍ରେମ କରିବା ଅପେକ୍ଷା ମୋହର ପ୍ରଭୁ 100,000 ଗୁଣ ଅଧିକରେ ପ୍ରେମ କରନ୍ତି। କାହିଁକି ମାନେ ସେ ସେତେ ପ୍ରେମ କରୁଅଛନ୍ତି। ଏଣୁ ଯଦି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସିମ୍ପଲ ଭାବରେ କହିବାକୁ ଚାହିଁଲେ, ଈଶ୍ୱର ଆପଣାକୁ ପ୍ରେମ କରିବା ଅପେକ୍ଷା ଅଧିକ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରେମ କଲେ। ସେଥିପାଇଁ ସେ ଆପଣମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ଜୀବନ ଅପେକ୍ଷା ଅଧିକ ପ୍ରେମ କରିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୋ ପାଇଁ କ୍ରୁଶରେ ତାଙ୍କ ଜୀବନ ଉତ୍ସର୍ଗ କଲେ। ଏତେ ଅଦ୍ଭୁତ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପିଲା ହୋଇଥିବା ଆମ୍ଭେମାନେ ଭୟ କରିବା କ'ଣ ଭଲ କି? ଯଦି ତମେ ଭୟ କରୁଅଛ ମାନେ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ତମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଅପମାନ କରୁଅଛ ବୋଲିବା ଅର୍ଥ ଅଟେ। ସେଦିନ ଦାଉଦ ଅଳ୍ପ ଟିକିଏ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରତିଜ୍ଞାକୁ ସନ୍ଦେହ କଲା। ଈଶ୍ୱର ଦେଇଥିବା ପ୍ରତିଜ୍ଞା ସଫଳ କରିବେନି ବୋଧେ ବୋଲି ଭାବିଲା। ପ୍ରଭୁ କ'ଣ କଥା ଦେଇ ପାଶୋରି ଯିବେ କି? ପ୍ରଭୁ କ'ଣ କଥା ଦେଇ ପାଶୋରି ଯିବା ପାଇଁ ସେ କ'ଣ ଗୋଟିଏ ମନୁଷ୍ୟ କି? ନାହିଁ ଆଜ୍ଞା। ଈଶ୍ୱର ଯଦି କାହାକୁ ଗୋଟିଏ କଥା ଦିଅନ୍ତି ମାନେ ସେହି କଥାଟି କେତେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ସଫଳ କରିବେ। କାରଣ କ'ଣ ମାନେ ଏହି କଥାଟି ମୋତେ ପୁନର୍ବାର ମନେ ପଡ଼ିଲା। 95 ମସିହାରେ, ତା ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ତ 2025 ନୁହଁ କି? ତା ମାନେ କେତେ ବର୍ଷ କୁହନ୍ତୁ? ପ୍ରାୟ 30 ବର୍ଷ। 30 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ମୋର ବୟସ ପ୍ରାୟ 24 ବର୍ଷ ଥିଲା। 24 ବର୍ଷ ବୟସରେ ସେତେବେଳେ କାଲଭରି ଟେମ୍ପଲ ନଥିଲା, ଏତେ ବଡ଼ ସେବା ନଥିଲା। ମୁଁ ଏକପଟେ ଚାକିରି କରୁଥିଲି ଓ ଆଉ ଏକପଟେ ଗ୍ରାମମାନଙ୍କରେ ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର କରୁଥିଲି। ଏପରି ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର କରୁଥିବା ଦିନମାନଙ୍କରେ ଗୋଟେ ଗଛ ମୂଳରେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରିବା ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲି। ଏପରି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିବା ସମୟରେ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କରି କୋମଳ ସ୍ୱରରେ ମୋତେ ଗୋଟେ କଥା କହିଲେ, କ'ଣ ଜାଣ କି? ତୁମକୁ ଅତି ବୃହତ୍ ବଡ଼ ମଣ୍ଡଳୀ ଦେବା। ମୁଁ କ'ଣ ମାଗିଲି କି? ପ୍ରଭୁ ମୋତେ ବଡ଼ ମଣ୍ଡଳୀ ଦିଅ, ଅତି ବୃହତ୍ ମଣ୍ଡଳୀ ଦିଅ ବୋଲି କ'ଣ ମାଗିଲି କି? ସେଥି ନିମନ୍ତେ ମୁଁ କ'ଣ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛି କି? ବିଲକୁଲ ନାହିଁ। ଗୋଟିଏ 10 କିମ୍ବା 15 ଲୋକଙ୍କୁ ବାକ୍ୟ କହିବା ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା ସହିତ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଲା ବେଳେ ଈଶ୍ୱର ସେଦିନ କାହିଁକି ସେ ମୋତେ ଏପରି କହିବାକୁ ଚାହିଁଲେ ବୋଧେ ତୁମକୁ ଅତି ବୃହତ୍ ମଣ୍ଡଳୀଟି ଦେବା। ସେଦିନ ଗୋଟିଏ ଯୁବାକୁ ଈଶ୍ୱର କଥାଟିଏ ଦେଲେ। ତାହା କ'ଣ ମାନେ ତୁମକୁ ଅତି ବୃହତ୍ ମଣ୍ଡଳୀ ଦେବା। ତାଙ୍କ କଥାଟି ସଫଳ ହେଲା କି ନାହିଁ କୁହନ୍ତୁ? ଏତେ ବୃହତ୍ ସ୍ଥାନଟି, ଏତେ ବଡ଼ ମଣ୍ଡଳୀ, ଏତେ ବଡ଼ ଜନତାମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯଦି ଦେଇଅଛନ୍ତି ମାନେ ସେ କେତେ ମହାନ ଅଟନ୍ତି। କଥା ଦେଇ ନ କରିବା ପାଇଁ ସେ ଜଣେ ମନୁଷ୍ୟ ନୁହନ୍ତି। ତୁମକୁ ଏକ ବଡ଼ ଚାକିରି ଦେବି ବୋଲି କହିଲେ ତାହା ବଡ଼ କଥା ନୁହେଁ। ତୁମକୁ ଯଦି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ସ୍ୱାମୀ ଦବ କି ନାହିଁ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ତାହା ପାଇଁ ବଡ଼ ବିଷୟ ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ବଡ଼ ମଣ୍ଡଳୀ ଦେବି ବୋଲି କହିଲେ ତାହା ସମ୍ଭବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ କୌଣସି ବିଷୟ ଅସମ୍ଭବ ବିଲକୁଲ ନାହିଁ। ଏବେ ମୋ ପ୍ରଶ୍ନ, ପ୍ରଭୁ କ'ଣ ତମକୁ କିଛି କଥା ଦେଇଛନ୍ତି କି? କିଛି ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଅଛନ୍ତି କି? ପ୍ରଭୁ ମୋତେ କଥା ଦେଇଅଛନ୍ତି, ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଅଛନ୍ତି ବୋଲିବା ଲୋକେ ହାତ ଉଠାନ୍ତୁ। ୟେସ୍ ୟେସ୍ ୟେସ୍। ତେବେ ତୁମ ପାଇଁ ଗୋଟେ ଶୁଭବାର୍ତ୍ତା। ପ୍ରଭୁ କଥା ଦେଇ ବିଲକୁଲ ପାଶୋରି ଯିବା ପ୍ରଭୁ ବିଲକୁଲ ନୁହନ୍ତି। ତାହାର ଏକ ବୃହତ୍ ବଡ଼ ଜୀବନ୍ତ ସାକ୍ଷ୍ୟ ଏହି ଦିନ ସେବକଙ୍କର ଜୀବନ ହିଁ। ଏହି ଅଦ୍ଭୁତକର ମଣ୍ଡଳୀ, ଏତେ ଅଦ୍ଭୁତ ପରମେଶ୍ୱର ପାଇଥିବା ଆମ୍ଭେମାନେ କ'ଣ ପାଇଁ ଭୟ କରୁଛ? କେଉଁଥିପାଇଁ ଭୟ କରୁଅଛ? ପ୍ରଭୁ କହିଲେ ତମେ ନଦ ନଦୀ ମଧ୍ୟରେ ଗମନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୁଁ ଜାଣିଛି ଏ ବିଷୟ ବୋଲି କହନ୍ତି। ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ କଷ୍ଟ ଆସିବ ବୋଲି, ସଙ୍କଟ ଆସିବ ବୋଲି, ବାଧାବିଘ୍ନ ଆସିବ ବୋଲି, ଉତ୍ଥାନ ପତନ ଆସିବ ବୋଲି, ଅନେକ ସମସ୍ୟା ଆମକୁ ଆସିବ ବୋଲି ପ୍ରଭୁ ଜାଣନ୍ତି। ଏତେ ମହାନ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତୁମ ଆତ୍ମିକ ଯାତ୍ରାରେ ଅନେକ ସମସ୍ୟା ଦେଇ ତମେ ଯିବ ବୋଲି ପ୍ରଭୁ ପୂର୍ବରୁ ସେ କହିଅଛନ୍ତି। ତମେ ଜଳ ମଧ୍ୟ ଦେଇ ଗମନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ ପ୍ରତିଜ୍ଞା ଦେଉଅଛି, ତମେ କଷ୍ଟ ଦେଇ, ନଷ୍ଟ ଦେଇ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସଙ୍କଟ ସମସ୍ୟା ଦେଇ ଗଲାବେଳେ ତୁମକୁ ମାତ୍ର ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ିଦେବାର ଚାନ୍ସ ବିଲକୁଲ ନାହିଁ। ମାନେ ନାହିଁ। ଏହା ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ଦେଇଥିବା ପ୍ରତିଜ୍ଞା।
प्रिय भौणी ओ भाई माने सही प्रतिज्ञा केबे हे पासरंती नाही किंतु दाऊद पासरी गला। पासरे जाई स्वहस्तरे से कष्ट किणी आनिला। दिने जणे व्यक्ति तार स्वप्न कहिला। से स्वप्न ए प्रकार से समुद्र देई जाउथिबा समय काहींकि ताकू एपरि लागिला जे जीशुख्रीष्ट मध्य तांको साथीरे जाउअछंती। काहींकि माने से चालिकी जाउथिबा समय ताकू केही देखा जाउ नथिले, मात्र ता सहित केही चालिकी जाउथिला परि लागुथिला। काहींकि माने ता पाखरे आउ दुईटी पाद चिन्ह चालिकी आसुअछि। पादर चिन्ह ही देखा जाउअछि, मात्र मनुष्य देखा जाउ नथिला। सेतेबेले से व्यक्ति केते आनंद करिथिला। प्रभु तमे मो सहित रहिबी कहिल, मो सहित आसिबी कहिल। आज तमे मो सहित रही चालुअछ बोलिकी तुमरी पद चिन्ह निश्चिंत भावरे कहुअछि। एहाठारो अरे बड़ धन्यता मोर कौन थिबो प्रभु बोली जेतेबेले से समुद्र कूलर बाली रे ता पदचिन्ह देखिला, से केते आनंद उल्लसित होई पड़िला। किछि बाट चलीगला परे सेही बालीर रास्ता टिके कंटकमय हैला। कंटार पथ दे गला। सेही रास्ता बहुत बंका टेंका ओ विचित्र भावरे थिला। जेतेबेले कि कंटार पथ ओ पथरर पथ आसिला, से रास्ता विपदजनक जेतेबेले देखागला, से दुईटी पदचिन्ह अदृश्य होई जाइथिला। एहा देखि से भक्त जीशुंकु कहुअछंती, एहा कौन भल कि प्रभु बालुका रास्ता थिबा समय मो सहित चालिल, कंटार पथ पथरर मार्ग आसिबा समय अदृश्य होईगल। एहा केते दूर धर्म प्रभु, एहा कौन अन्याय नुह कि प्रभु? कष्ट किंबा नष्ट बाधा किंबा व्याधि हेले मध्य मु तुमको छाड़िबिनी बोली कहिल, तुम संगरे रहिबी कहिल, किंतु कष्ट आसिबा समय तुम अदृश्य होईगल। एहा कौन धर्म कि बोली प्रार्थना करिबा समय सेतेबेले प्रभु गोटे कथा कहिले, हे पुत्र तमे दुईटी पद चिन्ह देखुअछ, चारोटी पाद चिन्ह देखु नाह। जेतेबेले दुईटी पद चिन्ह अदृश्य होईगला, मु अदृश्य होईगली बोली तमे निंदा करुअछ। हाँ प्रभु, दुईटी पाद चिन्ह देखा जाउ नाही, केवल दुईटी चिन्ह ही देखा जाउछि। सेतेबेले प्रभु कौन कहिले जानो कि से दुई गोटी पद चिन्ह ताहा तुमरो नुहे मो पुत्र, से दुई गोटी पाद चिन्ह मोहर। तेबे मु केउठारे थिली? सेतेबेले प्रभु कहंती, कंटक पथ आसिबा बेले, पथुरिया रास्ता आसिबा बेले सेही कंटा ओ पथर तुमको न बाजू बोली मु तुमको मो बाहुरे मु बहन करिथिले मो संतान। केते अद्भुतर परमेश्वर आगे मु प्रचार करुथिबा प्रभु। देख आम्भे आपण हस्तर पापुली रे खोदित करिअछु। तुम जन्मदाता माँ तुमको पासरी पारे, मात्र आम्भे तुमको पासरिबा नाही। तमे एते अद्भुत प्रभुंकर परिचय पाई मध्य काहीकि उद्विग्न होछ, काहीकि दुख करुअछ, काहीकि भाबुअछ जे प्रभु मते छाड़ी देई अछंती, मते अनाथ करी छाड़ी देई अछंती। मो कष्टरे, मो बाधारे, दुखरे, वेदना समय रे, अनारोग्यता समय रे काहीकि मते छाड़ी देले बोली भाबुअछ। ताहा वास्तव नुहे। पुनर्बार कहुअछि, तुम जीवन रे जेतेबेले किछि हरेबा बेले, सेदिन दाऊद तार भार्या ओ पिलामानुको हरई देला, तार समस्त हरई देला, सर्वस्व हरई देला, ताठारे थिबा समस्त धन संपद हरई देला, तार गृह हरई देला। एपरि हरई देबार कारण कौन अटे? आज तुम जीवन रे कौन हरई देइछ कि? निश्चिंत तमे किछि हरई दे आज आसी एही वाक्य शुणुअछ। दुखरे आसीअछ, वेदनारे आसीछ, मन मध्यरे विभिन्न चिंता नहीं आसीअछ। पळेला बोली कहूच, कौन पळेला? चाकरी चलीगला कि? कुटुंब कौन भांगी पड़िला कि? स्वास्थ्य खराब हैला कि? व्यवसाय रे नष्ट हैला कि? परीक्षा रे कौन फेल हो गल कि? कौन हैला? कौन चलीगला बोली भाभी आज तमे दुखरे वेदनारे बसी अछ। एही समस्त घटिबार कारण सब कौन तमे जानिछ कि? दाऊद तांको कुटुंब हरैथिबार कारण कौन कहंतु? प्रभु कि? नहीं आज्ञा। दाऊद काहीकि तांको कुटुंब को हरैला कहंतु? कारण कहिबि कि प्रथमे दाऊद ईश्वरंकु ओ ईश्वरंकर सानिध्य हरई देइथिला। जेतेबेले कि दाऊद ईश्वरंकु ओ ईश्वरंकर उपस्थिति हरई देला, हठात रे शैतान आसी तांको परिवार को आक्रमण कला। सुन प्रिय भाई ओ भौणी माने, आज तुम जीवन रे जदि किछि तमे हराई अछ माने, जदि किछि दूरे गला माने, ताहा तुमको गोटे संकेत देउअछि। सेही संकेत कौन माने? दिन थिला तमे प्रभुंकर अति निकटवर्ती थिला, किंतु काहीकि आज ईश्वरंकु ईश्वरंकर उपस्थिति को अवहेला करुछ।
ईश्वरଙ୍କ उपस्थितिରୁ दिन ପରେ दिन दूरे जाउअछ। जेतेबेले कि तमे ईश्वरଙ୍କୁ दूर करुअछ, ईश्वरଙ୍କୁ छाड़ी तमे दूरे चली जाउअछ, शैतान ताहा सुजोग बोली भाबी नहीं शैतान हठात रे तुमको आक्रमण करुअछि। तुम कुटुंब उपरे, तुम पिलामानक उपरे, तुम पढ़ा उपरे, तुम आत्मिकता उपरे, तुम चाकरी उपरे, तुम स्वास्थ्य उपरे, तुम व्यवसाय उपरे, तुमर समस्त उपरे जही उपरे कि तुमे आशा रखिअछ तही उपरे शैतान आक्रमण करिबा आरंभ कला। ताहा संकेत प्रभुଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଉଅଛ ବୋଲି କହିବା ନିମନ୍ତେ। ମାଙ୍କର ବକ୍ଷ ତଳେ ରହିଥିବା ସେହି କୁକୁଡ଼ା ଛୁଆ, ସେ ବକ୍ଷରୁ ଯଦି ବାହାରକୁ ଆସିଲା ମାନେ ସେ ଉତ୍କର୍ଷ ପକ୍ଷୀ କଣ କରିବ କୁହ? ସେ ପିଲାକୁ ଉଠେଇ ନେଇଯିବ। ଗୋଟିଏ କୁକୁଡ଼ା ଛୁଆକୁ ଉତ୍କର୍ଷ ପକ୍ଷୀ ଉଠେଇ ନେବାର ଅର୍ଥ କଣ ଅଟେ? ସେହି କୁକୁଡ଼ା ଛୁଆ ତା ମାଙ୍କର ବକ୍ଷରୁ ବାହାରକୁ ପଳେଇ ଆସିଛି ବୋଲିବା ଅର୍ଥ। ଶୟତାନ ତୁମ ଜୀବନରେ ପ୍ରବେଶ କରୁଅଛି ମାନେ ଯାହା ତୁମ ପାଖରେ ଅଛି, ଯାହା ତୁମର ଅଟେ, ଯାହା ତୁମ ସମ୍ପର୍କିତ ଅଟେ, ଯାହା ମୋର ବୋଲି ଭାବୁଅଛ ତାହା ଯଦି ତୁମଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଉଛି ମାନେ ବାସ୍ତବ ଜାଣ କି ଅଳ୍ପ ଟିକିଏ ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଇଛ। ସୁଯୋଗ ଦେଖି ଶୟତାନ ତୁମକୁ ଆକ୍ରମଣ କରୁଛି। ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତିରୁ ଦୂରେଇ ଯାଇଥିବା ଦାଉଦଙ୍କ ଉପରକୁ, ଦାଉଦଙ୍କର କୁଟୁମ୍ବ ଉପରକୁ, ଦାଉଦଙ୍କର ପରିବାର ଉପରକୁ ସେଦିନ ଆକ୍ରମଣ ଶୟତାନ କରିଥିଲା। ସେଦିନ ଦାଉଦ ସବୁକିଛି ସେ ହରେଇ ଦେଇଥିଲା। କାହିଁକି ମୋର ସର୍ବସ୍ୱ ମୁଁ ହରେଇ ଦେଇଅଛି, କାହିଁକି ମୁଁ ହରେଇ ଦେଇଅଛି ମାନେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଇଅଛି। ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ପ୍ରଥମ ସାମୁଏଲ 30 ଅଧ୍ୟାୟ। ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଦାଉଦ କଣ କଲା, ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ କଣ କରିବା ପାଇଁ ଶିଖାନ୍ତି। 6 ପଦର ଶେଷ ଅଂଶରେ ମାତ୍ର ଦାଉଦ ସଦାପ୍ରଭୁ ଆପଣା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ଆପଣାକୁ ସବଳ କଲେ। ତମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟକୁ ଆସିଲେ କଣ ମିଳିବ? ସାହସ ମିଳିବ। ତମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରୁ ଦୂରେଇ ଗଲେ କଣ ମିଳିବ? ଭୟ ମିଳିବ, ଭୟ ଆସିବ। ଯେତେବେଳେ କି ସମସ୍ତ ହରେଇ ଦେଇଥିବା ଦାଉଦ, ତାଙ୍କ ଜୀବନରେ ଏତେ କାନ୍ଦି ନଥିବା ଦାଉଦ କାନ୍ଦିଲା ପରେ ଓ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିବା ବେଳେ କୋଉଠି ନଥିବା ବଳ ସାହସ ପାଇଲା। ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ନିଶ୍ଚିତ ସେ ଏ ପ୍ରାର୍ଥନା କରିଥିବ, ପ୍ରଭୁ ତୁମ ପ୍ରତିଜ୍ଞା, ତୁମ ଉପସ୍ଥିତିରୁ ମୁଁ ଦୂରେଇ ଯାଇ ନ ଯିବା ସ୍ଥାନକୁ ମୁଁ ଗଲି ପ୍ରଭୁ। ଯାହା ସହିତ ମୁଁ ବନ୍ଧୁ ସ୍ଥାପନ କରିବାର ନଥିଲା ତାହା ସହିତ କଲି ପ୍ରଭୁ। ଯାହା ସହିତ ମିଶିବାର ନଥିଲା ମୁଁ ସେମାନଙ୍କ ସହିତ ମିଶିଲି ପ୍ରଭୁ। ପଲେଷ୍ଟିୟ ମାନେ ତୁମରି ଶତ୍ରୁ ଅଟନ୍ତି। ସେ ପଲେଷ୍ଟିୟର ରାଜା ବଡ଼ ଶତ୍ରୁ ଅଟେ। ସେ ପ୍ରକାର ରାଜା ସହିତ ମୁଁ ହାତ ମିଶେଇଲି, ସେମାନଙ୍କ ସହିତ ମିଶି ରହିଲି। ଯେଉଁ ଜାଗାକୁ ଯିବାର ନଥିଲା, ଯାହା ସହିତ ମିଶିବାର ନଥିଲା, ଏସବୁ ଯାହା କରିଛି ତୁମ ଦୃଷ୍ଟିରେ ଭୁଲ ପ୍ରଭୁ। କରିଥିବା ଭୁଲ ସକାଶୁ ତାର ପ୍ରତିଫଳ ସ୍ୱରୂପେ ମୁଁ ହରେଇଦେଲି। ମୋହର ଯାହା ଥିଲା ସବୁ ହରେଇଦେଲି। ମୋ କୁଟୁମ୍ବ ଅପେକ୍ଷା ଆହୁରି ବହୁମୂଲ୍ୟ କଣ ଅଛି ପ୍ରଭୁ? ମୋ କୁଟୁମ୍ବ ଅପେକ୍ଷା ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ, ବହୁତ ପ୍ରେମ ଆଉ କଣ ଅଛି ପ୍ରଭୁ? ସେମାନଙ୍କୁ ହରେଇଦେଲି, ସର୍ବସ୍ୱ ହରେଇଦେଲି। ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ମୁଁ ମାଗୁଅଛି, ହେ ପ୍ରଭୁ, ହରେଇ ଦେଇଥିବା ମୋ କୁଟୁମ୍ବକୁ ପୁନର୍ବାର ଫେରି ପାଇବା ନିମନ୍ତେ ଅବକାଶ କିଛି ଅଛି କି? ଆଜି ଏହି ବାକ୍ୟ ଶୁଣୁଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛି, ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କଣ ହରେଇଅଛ? ସ୍ୱାମୀ ସହିତ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ ସମ୍ପର୍କ ହରେଇଅଛ କି? ପିଲାମାନଙ୍କୁ ହରେଇ ଦେଇଅଛ କି? ଶାନ୍ତି ସମାଧାନ ହରେଇଅଛ କି? ଓ ପରିତ୍ରାଣର ଆନନ୍ଦ ହରେଇଅଛ କି? ଆତ୍ମିକତା ହରେଇ ଦେଇଛ କି? ସାକ୍ଷ୍ୟ ହରେଇ ଦେଇଅଛ କି? ପବିତ୍ରତାକୁ ହରେଇଅଛ କି? ଈଶ୍ୱରଙ୍କଠାରେ ଥିବା ସମ୍ପର୍କ ତମେ ହରେଇଅଛ କି? କିନ୍ତୁ ତୁମ ଜୀବନର ଆଧାର ହୋଇଥିବା, ତୁମ କୁଟୁମ୍ବର ପ୍ରତିପୋଷଣ କରିବାକୁ ଆଧାର ହୋଇଥିବା ଚାକିରି, ବ୍ୟବସାୟ କି କୌଣସି କାମ ତମେ ହରେଇଅଛ କି? ସମସ୍ତ ହରାଇ ଅନାଥ ହୋଇଯାଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଅଛ କି? ତେବେ ଶୁଣ, ତମେ ଯାହା କିଛି ହରେଇ ଦେଇ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ଅନୁତାପ କରି ପ୍ରାର୍ଥନା କରି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମାଗିଲେ ସେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଦେବେ। ସେ କଣ ହେବେ? ବିଗଳିତ ହେବେ। ପ୍ରଭୁ, ମୋ ପରିବାରକୁ ହରେଇ ଦେଇଛି, ମୋ ପରିବାରକୁ କଣ ମୁଁ ଫେରି ପାଇପାରିବି କି? ପୁନର୍ବାର ମୋ ପରିବାରକୁ ପାଇପାରିବି କି ବୋଲି ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ଅନୁରୋଧ କଲେ, ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ପ୍ରଭୁ କଣ କଲେ ଜାଣ କି? ଈଶ୍ୱର ଦୟାରେ ବିଗଳିତ ହୋଇ କଣ କଲେ? ଦାଉଦ, ହରେଇ ଦେଇଥିବା ତୁମ ପରିବାର ପୁନର୍ବାର ଆମ୍ଭେ ତୁମକୁ ଫେରାଇ ଦେବା।
पुनर्बार तुमे सेमानकु फेरी पाइब बोली प्रतिज्ञा देले आज्ञा। आसंतु देखिबा। सेतेबेले दाऊद सदाप्रभुंक निकटरे पचारि कहिले, मु एही सैन्य दलर पछे पछे गोड़ाइले कि सेमानंकर संग धरि पारिबी? तहिंरे से तांकु कहिले, पछे पछे जाओ, कारण तुम्भे निश्चय सेमानंकर संग धरिब ओ विफल नोहि समस्तंकु उद्धार करिब। प्रभु, हरेई देइथिबा मो कुटुंब फेरी कौन मु पाई पारिबी कि? वास्तवरे प्रभु कौन कहिबा कथा कुहंतु? मते नाही बोली? मो प्रतिज्ञा खालीरे बोली? मु देइथिबा मना करी? शत्रु होइथिबा पलेस्टिय मानक निकटकु जाई सेमानक सहित हाथ मिसाई शेषरे सेमानक सहित मिसी इस्राएल विरुद्धरे युद्ध करिबाकु चेष्टा करिथिबा तुम परि मूर्खकु मु काहिंकि ग्रहण करिबी? तुम कुटुंब पाई, तुम भार्य पिलामानक पाई, तुम भविष्यत पाई मु काहिंकि चिंता करिबी? एपरि जदि सेदिन ईश्वर दाऊदंकु कहिथिले दाऊदंकर परिस्थिति कौन हंता? प्रिय भौणी ओ भाई माने आमे केते थर भूल करिअछु, केते थर आमे प्रभुंकु क्रोध करिअछु। सतीश कुमार बोलिबा एही दिन सेवक केते थर प्रभुंकु से दुख देइअछि, केते थर प्रभुंकु क्षत करिअछि। एपरि दुख देबा प्रत्येक थर तमे दरकार नाही, तुम सेवा दरकार नाही, छाड़ी दियो। एपरि कही जदि ईश्वर सेदिन सतीश कुमार को परित्याग करिथिले आज एमिति ठियाई थांता कि? नाही आज्ञा। मु प्रचार करुथिबा ईश्वर बहुत दयालु, से करुणा और दया प्रदान करती। क्षणिक पाई से आपना क्रोध प्रदर्शन करती, मात्र पीढ़ी परे पीढ़ी तांकरी दया और तांकरी करुणा से प्रकाश करिबा महाबड़ प्रभु आज्ञा मु प्रचार करिबा। प्रभु गोटिए सप्ताह ना, गोटिए मास ना, गोटिए वर्ष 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 पर्यंत दाऊद प्रभुंक ठारु दूरेई जाए, शत्रु मानक हस्तरे हाथ मिसाई, दुष्ट मानक सहित हाथ मिसाई, ईश्वरंक उपस्थिति हराई इच्छा अनुसारे बंची एबे कुटुंब पिला मानक हरै देला बोली, तार सर्वस्व हरै देला बोली, एबे सर्वस्व हरै देला बोली सडनली प्रभुंक निकट को आसी प्रभु क्षमा कर बोली क्षमा मागिले कौन प्रभु क्षमा देबे? क्षमा देबे आज्ञा। मु प्रचार करुथिबा प्रभु जीशु ख्रीष्ट आज आम मानक मध्यरे केही अछंती कि वर्ष वर्ष धरी प्रभुंक ठारु दूरेई बंचिबा लोके, वर्ष वर्ष धरी पापर अभ्यास रे पतन होइथिबा लोके, वर्ष वर्ष धरी नीच निकृष्ट पापर कार्य से माने मग्न होइथिबा लोक माने कुटुंब को हरेई देई, स्वास्थ्य हरेई देई, जीवन को हरेई देई, तुच्छकर नीचकर क्षणिक पाप भोगर सुख अभिलाष को निजस्व कर इच्छा अनुसार बंची आज प्रभुंक निकट को आसी अछंती कि? तुमठारे भय अछि कि मो परि पापिष्ट व्यक्ति को दंड न दे छाड़िबे कि? मो परि पापिनी स्त्री को दंड न दे कौन छाड़ी देबे कि? एही प्रश्न जदि अछि माने तेबे सुन, तमे केते पापिष्ट व्यक्ति हेले, केते पापिनी स्त्री हेले मध्य मो प्रभुंक निकट को आसी क्षमा मागिले जन्म कालावधि आज पर्यंत तमे करिथिबा समस्त पाप केवल क्षमा देबे सेतिकि नुहे, ताहा भूली जाई तुमको अद्भुतकर जीवन देबा निमंते प्रभु प्रस्तुत अछंती। एते महान प्रभु मु जाहाकु प्रचार करूअछि। से दिन दाऊद प्रभुंक निकट को आसी प्रभु मु हरेई देइथिबा परिवार आसीबे कि बोली प्रार्थना कले। प्रभु कौन कहले जानो कि? बोली जेबे दाऊद कहिला, प्रभु कौन कहले जानो कि? तमे जहाँ हराई अछ ताहा फेरी पाइब। आज जदि केही किछि हराई प्रभुंक निकट को आसी अछंती माने मो प्रभु तुमको गोटे प्रतिज्ञा दियंती, तमे जहाँ हराइछ ताहा तुमे पुनर्बार फेरी पाइब, तमे समृद्धि परिमाण रे पाइब, जहाँ कि तुम जीवन रे मूल्यवान विषय हराई अछ। सेथिपाई मो प्रभु कहुअछंती तमे फेरी पाइबाकु जाउअछ। केतेबेले? तुमे तांको उपस्थिति को आसीबा बेले। हे महापवित्र प्रेममय स्वर्गस्थ पिता, अति प्रांजल भावरे आम सहित कथा हेल एही श्रेष्ठकर वाक्य द्वारा बापा आम्भ मानकर जीवन रे थिबा उत्थान पतन भूल को देखाइल। भय करिबार कारण कौन तमे जणाइल। आम्भ मानक जीवन रे घेरी आसुथिबा कष्टर कारण कौन जणाइल। आमर जहाँ अछि ताहा हराइबार कारण कौन तमे जणाइल। प्रभु आमे जहाँ हराई अछु ताहा फेरी पाइबा निमंते कौन करिबाको हेबो जणाइल।
ବାପା ଏହି ଆତ୍ମିକ ଯାତ୍ରାରେ ଆମକୁ କଷ୍ଟ ଆସିବା ବେଳେ ଆମେ କେମିତି ବଞ୍ଚିବାକୁ ହବ ତାହା ଜଣାଇଲ। ତମେ କେମିତି ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଆପଣା ବାହୁରେ ତୋଳି ଧରିବ ଜଣାଇଲ। ଏହି ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ହେ ପିତ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ଆମକୁ ଜଣାଇଲ। କଷ୍ଟ ଦେଇ ନଷ୍ଟ ଦେଇ ଆମେ ଗତି କରିବା ବେଳେ ବାପା ବିନାଶ ପ୍ରାପ୍ତ ଲୋକଙ୍କୁ ତୁମ ନିକଟକୁ ଆମେ ସେମାନଙ୍କୁ କଢ଼ାଇ ଆଣିବାକୁ ହବ। ସେ ପ୍ରକାରର ଦାୟିତ୍ୱ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରି ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଜୀବନ ମଙ୍ଗଳଦାୟକ କର ବୋଲି ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନାମରେ ପ୍ରାର୍ଥନା ଉତ୍ସର୍ଗ କଲୁ। ଆମେନ୍। ଆମର ଆଡ୍ରେସ୍ କାଲଭରୀ, ପୋଷ୍ଟ ବକ୍ସ ନମ୍ବର 30, କୁକଟପଲ୍ଲୀ, ହାଇଦ୍ରାବାଦ 72।